रही बजरी हो बेचारी के आवाज सुनो नहीं होता हम चल गिनी हम घर में है बतावा कितना एक तकलीफ होत रहे एकर दुख देख के हमरा बाजारो गइल भुला गेलो देखो ना परसों ओकरे छोड़ दे ज्यादा उ बेचारी संभाल के रख दी कितना तकलीफ बटे मेहरारू जात के हम औरत के का बा माजा मारे के बा खाए के बा भोर ढीरा अब मेहरारू पर हुकुम चलाए के बा मेहरारू के न बुझाता कि कितना तकलीफ होता आई हो दादा हमर कोरेजा खोखरा गइल हो का भैया खाना ना खाइले बड़ा ना मर दे हम खाना कहाँ से कोई नहीं जानता रो मेहरारू और बड़ी बदमाशी है अच्छा ताकि क्या करबो वो ठीके कर ले कबो मार लीला हम न त खर्चा करले अपराध अब वो अपने खाता अब पैसा धइले भी अच्छा आ पैसा के काम रहला हमरे खेती बाड़ी के दिन आइलो त कने के जो निकल ले हां अब बोल भी निकाले भइल बा देरी आ तारा लोग लेखा हमर आदत बा ना कि गाड़ी के खा लेब हम अब आई तो दी तब नु खाइब आ कबे ले त खाना नहीं खइले से जानते बड़ के अन बात आनंद बना तो दोनों आंख बंद हो सही करबो का चलो तनी देखो तनी के नाइलु त खा लेम आ तब आई में जे बैठा जा त तास उस खेल जियाव तनी तो ठीक बा भाई जाई खा के आई चल तब तास मंगा लो हम के लेके आवो हो ले आवा हो ए वीरेंद्र भैया बताओ है कुल रन भन कर के बोल दिया और तो है मोबाइलो जे छोड़ के बोले मोबाइलो रही त फोन करती हमार त जे बटले बाबू अपन छोड़ के बोलिया फोन काची को करी ए मेहरार से तबाह हो गए जो है पहले तो है पहला से खोलला से उन्हें बिगल से चल गई क्या करी माथा खराब तान कइले भी हम खाइ न चलो सुते द हमरो के आई तो दी तबे खाए केहू के दुख ना हमरा से देखल जाला बताओ बेचारी के कितना तकलीफ होइल 10 साल के बाद होइल तो है बाल बच्चा करे में कितना तकलीफ होता बाल बच्चा निको संता का बांझे भी होइए भी सब जितना धरती पर दुख बानू कुल मेरा के सहे के दादा आई हो दादा ये के त आ गइल बानी सब रेनी फिनी छोक कोई रही ये मत की बोलस बड़ी देर पदनी हम वही तरी न बानी जाता नहीं बोले चाहे पूछ जी जी नींद लागल बा का अरे बाप रे आ गइलू आइ को रोना भर के काहे बोललू है ओ हम सोचे कि आज तो सब सही यार जा एकदम एथी पहले बोल तू जाना ताड़ू के हम तू रहबू ना तबले हम खाइब ना तो तू चल का बोलू हमरा तो रोगे बताई रो बाव आदत हो कि ना मेरारू नारी से तो अपन पेटवा में खाए खाती मतलब अब मेरारू का असर दिखाई देखो तारा ना पैसा धइले बनी एकर मतलब ई ना हो जानलू कि तू कब के खाए काट के खा लो माने धरा के 2 रुपए तारा ना तो ज्यादा अपना के लगाओ तारू आई हो दादा ई पैसा के वो बात कहां से ला देनी जी है पैसा मरत हम लाद के ले देम का कि हम दारू पिए खातिर पैसा अकाउंट में रख ले बनी रौरे रहनी नीमन रही दारू ना पियती तो हमारे अकाउंट में शौक रहे हमरा पैसा रखे के तू बताओ हम ना बताई देखो पैसा लेके केहू जाला ना बाकी जेकरा हाथ में हो जाला ओकरा घमंड तो जरूर हो जाला ना ना भगवान मत करो कि हमरा कबो घमंड के जानो त नहीं वो बात हम जात रहनी बैंक में पैसा कहां निकाल रहनी पर्सवा हो एटीएम हो ये छोड़ देनी पासबुक का कहां बा अरे वो कान हम बेटे कर चौथन बहू के जानो तरी ना 10 साल हो गइल बेचारी के लइका ना होत रहे भइल हो आ त न चिल्लात रे छपिटात रे ना बेचारी कि हम का बताई कहीं न कि मरे के धंधा लागी रहल हो उ तो सुन चमनिया दादी रहली हनु कि पूरा सोट उठ के आई थी कइले ना तो हॉस्पिटल में जानते मनी कितना गरीब दुखिया झोपड़ पट्टी बाटे ऑपरेशन करावे में कसौ ना त 10 से 12 हजार लागत नु हां पैसा तो लागत तो ये भगवान सोच रहल हवन कितना तकलीफ भइल बेचारी के घर ही हो गेल कितना तकलीफ तू कर लई क्या खवावे हम देखे चल हमरा से केहू के दुख ना नु बर्दाश्त होखला अरे वो बताई ना रोग लोग के का बा खाए के बा ऐश करे के बा मेरा रुके ना बुझाता कि कितना दुख होता अच्छा एक बात पूछ लो वैसे सब कुछ मेहरारू करत ऐसे ना तो और मेहरारू मान ली कि हमनी के लइका बाटे तो पूछे कि बाबू के कर बेटा हो तब फलाना सिंह के कहि नु माई के काहे नाम लेला स काहे माई के नाम ली बाबू कमाता ने बाबू कुल क के खियावता ने त माई के नाम काहे ली अच्छा बाबू 9 महीना कोखा में रह के छपिटा के 9 महीने कोखा में लेके बाबू 9 महीने के बाद माई के कौन कर्तव्य है माई के क्या करे 9 महीने के बाद तो निकाल के धो दिए कपार पे बोझा बाप के न चली तो बाप के नाम न धरी तो मातारी के नाम धरी फिर वो बोला तनी जी कैसे बोला तनी जी अपन जीव अथी अपन जीव दाव पर लगा के कैसे त आदमी कहेला कि जब लइका होखेला सनु त एकाली 64 गो हड्डी टूटला के दर्द होखेला हां 125 गो होला त का कहतारू तो उहे दर्द ये मान ले कि 64 होता त 32 गो मान ल मर्दा के होई तबो मान ल बंटवारा होई त बंटवारा काहे ना होखेला दर्दिया हां छता का मतलब कि आधा दर्द ये मर्दा के होई तो आधा दर्द ये मर्दा के तो कम से कम तो आधवा ओकरा दर्द ये पटा नु जाई
बुझाइत हाँ, कितना हाँ। मोगी छछनतिया देखो जानत का कहानी का पार्वती कहली शंकर जी ले कौची को पूछली कि ए नाथ माने उस देखली मेहरारून के पीरा तो उनका मेहरारून पे मोह लगल काहे कि वो मेहरारू रही कैसे तू मेहरारू के पार्टी लेके बोलता रू असही वो बोलली कि ए नाथ लइका होता तो मेहरारू के खासा काहे दर्द होता मर्द के दर्द काहे नहीं के होता पार्वती जी पूछली हाँ पार्वती जी पूछली का पूछली शंकर जी से इहे पूछली कि ए नाथ खालसा दर्द मर्द के ना मेहरारू के ना होके के चाही मर्दों के दर्द होके के चाही शंकर जी का कहले जानता हूँ शंकर जी क्या कहले कि ए पार्वती ई धारा तू चाहे ई चाल चलन चाहे तू ई नियम मत लगाओ हमारा ले न तो दुनिया में अनर्थ हो जाई काहे अनर्थ हो जी हैं तो कैसे तू कहता रू असही पार्वती कहली कि काहे अनर्थ होई जी आय जैसे तू कहलू है तो शंकर जी कहले कि ना मनबू तो कहली कि ना काहे को मेहरारू रही तू जा उनको तो बाल बच्चा होई तो उनको तो दर्द होई तो चली कि आधा दर्द हो जाई तो सब मेहरारू के दुखे दर्द हो जाई कम हो जाई नियम लागू हो जाई आज से तो शंकर जी का कहले कि कह देले कैसे हम तार बात मानी ना असही बात मान के कह देले कि जा पार्वती ए बार से जेओ ना मेहरारू के लइका होई त ओकरा दर्द होई तो ओकरा मर्दों के दर्द होई माने आधा आधा दोनों के दर्द हुई अब बेने माने उनकर लइका होता नु तो उनकर मेहरारू छटपटाती है नु तो उहो हो जो हे जब मेहरारू छटपटाती है जब मर्दा छटपटाती मर्दों के होई मर्दों के दर्द होखे लागे तो मौगिन के दर्द ये कम हो गई तो ई त नीक लागे लागल तो जानते बाड़ू दुनिया में हमनी के सब मेहरारू एक लेखा बाड़ी ना ई तो बात ठीक कहते सब एक लेखा कहा सब मेहरारू एक लेखा नहीं की अब कोनो के जानते बाड़ू कोनो के बगल में के हुनकर लइका ह आ ओकरा से एकर पेट में लइका बा मरद फलाना हवे अब एकर रउआ कहल का चाहतनी खोल खोल के मतलब कि केहू और से चक्कर चलत रहे हां केहू सौर से चक्कर बा आ ओकरा से लइका होके रहल बा आ एने मरद हुए दोसर तो अब इनका लइका होता है तो दर्द होता उनका मान लो कि हमनी के बगल में हो बाड़ी खखोरन बू उनका लइका होता तो उनका मरद के दर्द नहीं के होता हमारा पेट में दर्द होता काहे कि लइका तो हमारा उल्टा चक्कर बा अच्छा तो अब मेहरारू सही पकड़ाए लगली जाए अब फलाना के लइका होता फलानिया पर छटपटा तड़ी ओकर मर्दा के छपटाई के छटपटाई के चाहिए तो छटपटा तो ओकरा गोतीनी के मारदा हो ने बगल में के तो हुनकर मारदा छटपटाता तो ऐसे मौगियो पकड़लो से मारदा के मर्दो पकड़ा जाओ मौगी से मौगियो पकड़ा जाओ मारदा से तब का बोल जी तो गड़बड़ हो गइल अब केहू के कोनो मर्द मार के मेहरारू के नैहर भगा देवे कोनो मर्द मार के मेहरारू के छोड़ देवे दोसर बियाह कर लेवे ई कुल अनर्थ होखे लागल औरी नारी पर अत्याचार और बढ़ गई अत्याचार बढ़ल का माने नारी इतना ऐसा कहल बा कि नीच नारी नीर नारी नीचे ही धावे तो मैंने ऐसा तो बात नहीं कि नारी से संसार पर सब एगो नारी से हमहू जन्म ले बानी तूहू जन्म ले बड़ी बाकी ये दुनिया में नारी सब एक एक किस्म नहीं की तो यही से पार्वती फिर कहली कि आय दादा तो मेहरारून को औरी आफत आ गई तब का भइल तो अब उहे नियम हट गई तो अब होता लइके होता खालसा मौगी के दर्द हट गइल नियमवा हटा देले शंकर जी अच्छा मतलब पार्वती जी गुहार के लिए कि मतलब हाँ फिर बात पार्वती कहली कि ये नाथ हम हाथ जोड़ता नहीं हम ऐसा काम मत करी ना तो मेहरारून को औरू कष्ट होके लगल औरत जाति से बाड़ी तो जानते हो सब कोई अपना जाति के पक्ष लेला तो पक्ष लेली फिर कहली कि ई नियम हटाई तब वे शंकर जी वो नियम हटैले तो वही घड़ी से फिर खालसा मेहरारू के दर्द होला ना तो मर्दों के दर्द होत रहे ठीक बा नो सच बात हो हां सच बात हम तो सुनलो ही ना रही ज्यादा आज जान गेलु नु अब ना कहबू ना अब ना कहम लेकिन मेरा मगर तारा का वजह है ये बाटे ई बात हम सही कहता नहीं कि गलती सही तो लागत है हम रउआ हमारे से झूठ थोड़े ना बोल हां लेकिन ये बात बाटे बाल बच्चा बड़ा नहीं खोसल तक तो बांझ बिया हैं अब बाल बच्चा होई जाता तो कितना तकलीफ से उनी के 9 महीना तो वो से बढ़िया फिर पालन पोषण कर आज जे हम भुला गेल खोले नहीं कि न जीरो हां खाई लेबो हम खा ली ठीक बा चली हाथवा धोई हां हाथ धो के आवत चलो बाप रे बाप हम तो जानते ना रही कि हमार मर्दा हाथ ना पढ़ाई पढ़ले बड़न ई कितना विस्तार ले हमरा के बतैलो हमन हैं दादा रे दादा मोगियो कम नहीं सन कोनो कोनो कितना अच्छा शंकर जी खुश भइल त वरदान देलन कि ना मर्द मेहर के बराबरे दर्द होई तो मोगियो सन बाड़ी से त भोगस लोग साथे साथे हम मानियो के भोगत बच्चे नहीं बताओ जय खाना दिना तो फिर गरमाए लगी मोरला ना ये